आए क्यूकर इकट्ठे कर लिए सारे, के बात होगी? मम्मी जी, वो मैं अपनी कंडीशंस बताना चाहती हूँ सबको, इसलिए मैंने आप लोग यहाँ इकट्ठे करे हो। आए न्यू तो बता, होया के? हुआ नहीं है मम्मी जी, अभी होगा। और पहली बात, मैं ना इससे परेशान आ गई हूँ, मुझसे ये दिखावा नहीं हो रहा अब। यो के बदतमीजी है, बाबू बैठा, शर्म कोनी आवे, घूंघट कर। ओ प्लीज, don't interfere. मैं परेशान हो चुकी हूँ यार, मेरे से इतना दिखावा नहीं होता। मम्मी, आप मेरी बात सुनो, मैं ना एक लिस्ट बना के लाई हूँ। कल से आप लोग मेरे रूल्स एंड रेगुलेशंस पे चलोगे, तो मैं बताऊं? बता दे, जब इतनी बोल ली तो। चल भाई, अपनी समझ तै बाहर हो रहा है, सौदा आप सुलट लेंगे। अरे रुको, बैठ जाओ पापा जी, बैठ जाओ। मैं बता रही हूँ ना, आप लोगों को भी सुनना पड़ेगा। फैमिली में तो आप भी आते हो। भाभी, के करण लाग रही है तू? म्हारे घर में यो सब कोनी चाले। ओ प्लीज यार, जस्ट चिल। पहली बात, ये तुम्हारा घर है ही नहीं, अब ये मेरा घर है। तुम तो कल चले ही जाओगे अपने घर। ले भागवान, तेरी चुन्नी दे दे, या तो पल्ला को करन मैं कर लूंगा। अरे बोड़िया, किमे बताणा तो बता दे, क्यों खसमाना कर रखे बिना बात का? जेठ जी, मैं जब से ट्राई तो कर रही हूँ यही बताने की, आप लोग सुन ही नहीं रहे। चलो अब सुनो, तो कल सुबह से हम स्टार्ट करते हैं 5 बजे, तो आप सब लोग 5 बजे उठ जाओगे, ओके? पापा जी, आप भी। 5 बजे उठ के हम जाएंगे पार्क में 2 घंटे जॉगिंग और एक्सरसाइज करने के लिए। उसके बाद हम आएंगे घर पे 7:30 के अप्रोक्स। उसके बाद हम हैवी नाश्ता नहीं करेंगे, हम करेंगे ब्रेकफास्ट। ओके जेठानी जी, देखो आपकी कमर का कमरा हो चुका है। और हाँ मम्मी जी, आप भी हैवी नाश्ता कर करके बहुत फैल चुकी हो, तो आप भी सुबह डबल जॉगिंग करोगे, ओके? हम लोग 2 घंटे करेंगे, मम्मी जी 3 घंटे करेंगी, फाइन? ओके, तो चलो अब आ जाते हैं हम लंच पे। दिन में हम लंच करेंगे, लंच बनाएंगी दीदी प्लस मम्मी जी, ओके? किसी को आपत्ति है? हाँ, तो चॉपिंग का काम हम दे देते हैं जेठ जी को। जेठ जी, आप करोगे चॉपिंग। मुझे पता है चॉपिंग का मतलब नहीं पता होगा, सब्जियों को काटना। तू क्या करेगी? ओ दीदी, आप फिर से बोल पड़ी। मेहमानों को बोलने का कोई अधिकार नहीं है। मैं आपको भी काम दे देती, लेकिन आप कल सुबह चले जाओगे, जाओगे ना? मैं देखूंगी ना इन लोगों को अच्छे से काम कर रहे हैं, नहीं कर रहे हैं। पूरा दिन ये काम भी तो कितना बड़ा हो जाएगा। और हाँ पापा जी, आपको काम करने से पहले 10 बार तो हाथ धोने हैं। देखो, चॉपिंग करते इसको देखोगे, इसकी हेल्प कराना तो हाथ धोना है, उसके बाद हाथ धोना है। फिर मम्मी जी आटा लगा रही होंगी तो उनको पानी वगैरह दे देना गरम करके, ठीक है? Help them. हाँ जी। जांच ले तेरी टूम नै, कित तै ले आया सै इसनै, पूरा चिड़ियाघर बना के धर दिया। ओहो पापा जी, don't be hyper. हाँ जी, आप भी सुनो, अब आप क्या काम करोगे? आप इन सब लोगों को बताओगे कि मुझे किस किस टाइम पे खाना चाहिए, ओके? अभी ये बात थी लंच की। मेरा काम बहुत पड़ा है, मैं जाऊं भीतर। लिसन, एक आध तक की थाली और लिया, इसकी धोक मार के दाड़िया था। अभी हम आ जाते हैं स्नैक्स पे। तो स्नैक्स हम घर पे नहीं बनाएंगे, क्लैपिंग, क्योंकि आप लोगों का काम कम हो गया। स्नैक्स हम ऑनलाइन मंगाएंगे, ओके जी? से ओके। ओके। ओके, फाइन। तो अभी हम, मम्मी जी, अब हम आ जाते हैं डिनर पे। डिनर से पहले हम क्या करेंगे? स्नैक्स तो हमारे हो चुके हैं ऑनलाइन। डिनर पे हम करेंगे ओनली चावल, क्योंकि शाम के टाइम पे हैवी नाश्ता नो। आए, रात में कौन सा नाश्ता होया करे? माँ, या डिनर नै कह है। ओ यस, यही तो मैं चेक कर रही थी कि आप लोगों में से कोई पढ़ा लिखा है या नहीं, पर किसी ने नहीं देखी मेरी गलती। चलो ठीक है, ग्रेट। तो अभी लंच, डिनर, ब्रेकफास्ट हमारा सब हो गया है। तो या night walk, who will come with night walk? आप। मम्मी जी, स्टैंड अप। मैं बताती हूँ, आप कमर की एक्सरसाइज करोगे नाइट वॉक पे, क्योंकि खाना खाने के बाद आपकी कमर और फैलती जाएगी। वो माँ के कमर में दर्द रहे है, कमर की एक्सरसाइज ना हो। अरे तो मैं यही तो समझा रही हूँ मम्मी जी, आपने अपने बेटे को पढ़ाया नहीं है क्या? गवार जेठ जी, कमर की एक्सरसाइज करने से कमर ठीक हो जाती है। ओ भाई, घणी देर होगी है लेक्चर सुनते, तेरी टूम नै ले जा भीतर, जब मैं अपणा हाली पा गया ना, उरे सारे भाजते भूंडे लागोगे। बणा दूंगा थारी लिस्ट उरे तै। आजा, बाकी काम कर। शर्म है कोनी? आजा, आजा। मुझे और भी काम है बहुत सारा, समझाना है। चल, चल। शहर के एक ओपरी तो ना हो रही है, चलो एक झाड़ा लुआ ल्यावां। तेरे मामा की क्या हो रही है, मेरे सुसरे नै फुड़वा दिया, म्हारे कर्म दया सफल नो। बाबू, देखण तो थम भी गए थे। अरे तो मैं के इसका भीतर बड़ रहा था, शिकल सूरत देख ली थी, मन्नै के बेरा बबाल म्हारे माथे में लागेगा। इस बात की मारी तो मैं गाम का ब्याह करया सै इसका, अगला गाम की सै, रह लेगी बड़े सिरे। रहण दे बाबू बस। कितना माथा लाग गया सै। अरे इन्हें समझा दिए बहू ने अच्छी ढाल। जब माँ अपणा आली पा गया तो फिर खड़ी कूदेगी, मन्ने इसा बदलो की जरूरत कोनी। न्यू बता बाबू, फिर सुबह 5 बजे उठणा है के? उठ रे सा, अपणा जिस टाइम उठ्या करे उसे टाइम उठियो। या है चलाओगी के भी ढूंढ रहे। या बदली भी सही, इसके मुंह में जबान कोनी। भाई। जान दे, आई ने घंटा को होया सै, उससे पहले इसके लेक्चर चालू हो गए। अर किसे ने कोई काम करण की जरूरत कोनी, आपे करेगी। घर की तो लंका लाग गई। बताओ, पूरी बात भी नहीं सुनी मेरी तो, लिस्ट भी जेठानी जी ले गई। अरे, आ गए आप कुणाल जी। आ तो गया। मन्ने न्यू बता, के ड्रामा था यो? ये ड्रामा नहीं था, ये तो मेरी कंडीशंस थी। एक बात बताऊं स्याणी, ये डोंडरे म्हारे घर ना चाले, अर हम तो नुए घबरा रहे थे, हम तो सोचे म्हारे पे कोई गलती होगी होगी, बरातियां ने किमे हरकत कर दी हो, कोई छेड़खानी कर दी हो, मेरे बाबू पे कोई गलती होगी हो। ओहो कुणाल जी, इतनी किसी बराती की हिम्मत नहीं है जो मुझसे छेड़खानी कर दे। मैं तो बस अपनी कंडीशंस बता रही थी। देख स्याणी, मानूं मैं जमाना बदल गया, पर जमाने के तै ना बदले। अर मेरी बात सुण, अपणे हरियाणा का यो कल्चर कोनी जो तू बाबू का आगे अर भाई का आगे उघाड़ा सिर हांडेगी। अर संस्कारां के गेल संस्कृति की मान मर्यादा राख ले, नी मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कुणाल जी, कैसी बातें कर रहे हो आप? संस्कार, संस्कृति, कल्चर, गंवारपंती मत करो। आप तो एजुकेटेड हो ना। पढ़ा लिखा जरूर हूँ, फिर पढ़े लिखा का यो मतलब कोनी जो बड़े छोटा की लिहाज शर्म भूल जा। तुम्हारा कहने का मतलब क्या है? अगर मैंने थोड़ा सा पल्लू हटा लिया तो मैं बदतमीज हो गई? ओ हेलो, मैं आजकल की नारी हूँ और सब पे भारी हूँ। मैं तुम लोगों की ये हरेसमेंट नहीं सहूंगी, because I am independent. अरे देख भागवान, ये जोड़े हाथ, जो तेरा जी करे वो कर लिए। अरे एक बात सुन ले, मेरा बाप पुराणे ख्यालां का अर उसके ये सौदा पसंद कोनी। तो ऐसा तो मैंने कुछ किया भी नहीं है, ठीक है? ज्यादा मेरे पे चढ़ो मत, खामखा की सुना रहे हो इतनी देर से। बाहर है बाहर, जेठानी जी खींच लाई। पता है, मेरी लिस्ट भी लेके चली गई, अभी मुझे और भी बतानी थी, सारा स्केड्यूलिंग बिगड़ गया मेरा। ये तो ले आई, अर कदी उसने देख लिया तो? के ज्ञान करेगा? आज ते डर मेरा तो कोन लाग्या तन्ने इतना। वा आई कोनी सै, उसतै पहला डरना कुणाल ने चाहिए, तन्ने नहीं। ठीक सै, चुप चाला रोटी खा ले। के करूं, ओड़ लंबा फर्रा ले रही थी, अर जब बिरछ गी तो? वा तो तड़के के बेरा के ले आओगी, अर सारी उसकी बातां पै चालणा है के? चुप चाला रोटी खा ले, ना ये भी ना मिलेंगी, अर मरिए भूखा फिर। ना, ना, मैं तो खा लूंगा, भूखा क्यों मरूंगा? ना क्या ना खा, पिज्जा बर्गर मंगवा दियो बाहर तै उसकी ढाले। चटोरा बनण की जरूरत नहीं है, अपणा लासी रोटी खाएगी ना अर नक्की हो, अर जाके खेतां में चल्या जा। ठीक सै, कुआड़ ढाळ दे तो। अपणा कमरा सही हो, अरे वा टिंडे लेण आओगी, देख क्यूकर डरण लाग रहा है, जणू तो इसने मुंह में घाल जाएगी वा। ठीक सै, तो खाऊं। ना क्या ना खावे, कदे तन्ने माँ की बात सुनी है आज ताई? कदे उसका डर लग गया है तन्ने? जिसतै डरना चाहिए, उसके तो स्यामी अकड़ के खड़्या हो ज्या है, अर वा आज आई है, उसके इशारे पे बड़ा नाचण लग गया तू। अरे बात वा कोनी, बात वा सै, नई नई आई है, अर बेरा ना के बोल दे, अर बात भुगतनी मुश्किल हो जाएगी। देख, तू उसकी चिंता ना करे, तेरे ती तो किमे कह देगी ना, तो मैं अपणा आप देख लूंगी, समझ गई? अपणे धणी के कान 800 पर, मन्ने कोई लेणा देणा कोनी उसतै। अर रोटी खा ले, मैं और ल्याऊं घाल की ने। ये के बीमारी आगी? चल मान ली भाई, पढ़ी लिखी सै, पढ़ी लिखी तो तू भी सै, और बडली बहू भी सै, फिर थमने तो कदे ऑर्डर चलाया ना देने। इसके नाम के तो आपां सारे अनपढ़ हाँ, एक आंधा मकाणा ए सै। अरे या तो आंदे ने दादी बन बैठी, बनू सोचा सब क्यांए अपनी मुट्ठी में ले लियो, मैं ऑर्डर करूं। पढ़ना के है, बनेगी दादी। अर मन्ने नू बता, अपणे बड़े बुढ़े की जो मान मर्यादा है, इसने तो क्यांए का भी ख्याल कोनी। अर इसे के संस्कार जमा ए ना ले राखे, पढ़े लिखे देखे, फिर इसते तले तले। अरे लोग पढ़े लिखे होके खूब नौकरी करे सै, मान सम्मान करे सै, सुसरा आगे घूंघट भी को ठावै ने, इसी इसी सै। एक बात बताओ, पढ़ाई लिखाई के नू कहवे है कि अपणे रीत रिवाज भूल जाओ? बेरा ना बेशरमपणा ले राख्या है यो। या कौन से स्कूल में सिखावे हैं, कौन से कॉलेज में डिग्री मिल रही है इस चीज की? और अभी मानो है ना। इसे करके नू सोचूं था, अगले गाम में ब्याहवांगे, यो गाम में ब्याहया, यो शहर आला तो भूंडा बाबा लिकड़या है। भगवान जाणे, इनके दिमाग में फर्क तो ना सै? ना, फर्क दिखे है यो, इतना वो होया करे के, या तो बेरा ना के अपणे जाण बन रही सै। मैं तो नू जाणू, रिश्तेदार आगे, अड़ोसी पड़ोसी आगे के करेगी? इन्हें नाक कटवाणी और के करेगी या? बाकी इसे घर ने फोन कर लो, बतला लो एक बार। इब्बे तो बेटी बाप के सै। अर मैं न्यू सोचूं मखा ले दिखा देख ल्याइए ना, 5-4 दिन सुधर ए जा, थोड़ा टाइम लिकड़ जा, के बेरा नई नई आई सै भाई, उठै रहंदी होगी न्यू, तो उरे भी न्यू नई नई नै शर्म होया करै, काण कायदा होया करै, हिचक होया करै नए घर में बाळक नै, अक यो काम करूं तो बूझ के करूं, यो काम करूं तो कदे किसे नै बुरा ना लाग जाए, न्यू थोड़ी होया करै जी। अर पूछै तो जिद नै, जिसनै संस्कार मिल रहे हों, इसनै संस्कार ही इसे मिल रहे हैं, अक किसे तै पूछणी ना, अपनी मर्जी चलाणी है। आप देखण गए जब भी न्यूए करै थी, अक ठीक थी? ना उठै तो इसी किमे बात ना दिखी, जब मन्नै उठै इसी बात दिख जा है, तो मैं के करके आऊं हाँ रिश्ता, उठै टाळ करके आऊं हाँ। फिर इब के करणा है? इब करणा यो ए सै, इन्नै समझा ले, किमे तू समझा, किमे बड़ली बहू समझावैगी, किमे छोरे तै कहवांगे, भाई समझा इसनै, न्यू के पार पड़ै? न्यू तो कती भी पार ना पड़ै। बंधी बुहारी बरगा घर सै, तिणका तिणका कर देगी ना, के जोर आवैगा। बड़ी मसे डाट राख्या है बांध के ढूंढ, अर इसकी जै न्यूए चाल गई, तो या सारयां नै पाड़ी तिवाड़े करवा देगी। इसनै देख देख के बड़ली के पांख लिकड़ आवैंगे, फिर के हम बड़ांगे आपां? लिकड़ आएंगे, न्यू रह गई तो। तो छोरी और रूसगी, वा झोळा ठाए खड़ी है, न्यू कह जांगी इब्बे, लल्ला बात मेरे तै मेहमान कहिए किसी। तो बल्ले बात चली जाएगी, अपणा पैंडा छुटा जाएगी, आपां कित जावां? पैंडा कुकर छुटा जाएगी, बटेऊ का अर सासू के फोन नहीं आवैंगे? इसी के बात कह दी, एक छोरी है अर वा छोरे के ब्याह में तो रूस के जागी, के मुंह दिखावांगे रिश्तेदारी में? चलो कोई ना, किमे होगी, देखी जाएगी, समझा लिए माड़ी सी। मेरा तो सिर पाट्या जा है, समझ में नहीं आ रही, करूं तो करूं के? तो करणा के है? इब तो यो ए चारा है, किमे तू समझा दे उसनै, किमे वा बड़ली बहू समझावैगी, किमे मैं छोरे तै कहूंगा, अक समझा भाई इसनै, न्यू के पार पड़ेगी। बताओ, के कहो थे? देख स्याणी, कान खोल के मेरी बात सुण ले। जो आज यो ड्रामा होया ना, मन्नै बिल्कुल भी पसंद कोनी। तन्नै बेरा ना, अपणे घर नै यो सब ना होया करै। या तो अपणा बैग पैक कर अर चल, चालांगे। पागल हो रहे हो के तम? वा न्याणी है, दिमाग कोनी उसके अंदर, अर नया नया ब्याह होया है, उरे के तौर तरीके बेरा कोनी उसनै। अर तमनै पहले ही कही थी मेरे तै या बात कि एक महीने रह के आइए, इब कोन जाऊं मैं। क्यूं कोन जावै? ठीक सै, अपणे भाई के ब्याह में आई थी, उलाहणा गया उतर, चाल इब। उलाहणा तारण लाए थे के तम मन्नै उरे? तमनै बेरा है इसका किसे नेचर की है या। भाभी दुखी हो जाएगी, सारा काम पड़ा है लेण देण का, सारा नू का नू ही पड़ा है इब लग। अर माँ भी जाएगी मामा के, फिर घर नै कौन रहवैगा? सारा कुछ भाभी नै देखणा पड़ेगा अर दुखी हो जाएगी वा। फिर तन्नै ठेका कोन ले राख्या? चल ठीक सै, तन्नै जो किमे करणा है ना कर ले, लेकिन मेरी बात सुण, मैं इस घर में 1 मिनट भी ना डटूं। तन्नै चालणा तो ठीक, ना आड़ै पड़ी रह। फिर गुस्सा होके क्यां तै जाओ हो? ठीक सै, जे थमनै जाणा ही है तो चले जाओ, मैं आ जाऊंगी महीने पाछै। नू का गुस्सा क्यों है? तन्नै देख्या कोनी, कुकर बोलण लाग रही थी। अर मैं तो चोखा था कोनी उड़ै, मेरे तो बात आई सै आगै। मेरा बैग कड़ै धरया है? इब नू जाओगे के? माँ बाबू तै मिलके उनके पैर पूर छू के जद्दे तो जाओगे या नू ही निकल जाओगे? इतने संस्कार मेरे घरक्यां नै दे राखे सैं, तेरी भाभी की ढाळ कोन्या। हे भगवान, थमनै तो बोल पागे मारण वास्ते, और किम्मे कोनी। जूठे बर्तन कित्ते, नमक का डब्बा के ढक्कन लगाते हैं, बेरा ना के हाथ कटै है। अरे दीदी, आप अभी तक रेडी नहीं हुए? कित जाणा था? आप भूल गए? जॉगिंग पे जाना है ना हमें। सुबह के 6 बज गए हैं, 5 बजे जाने का प्रोग्राम था। देख, सवेरे सवेरे काम मन्नै बहुत घणे हो हैं। मेरी जॉगिंग इसे में हो ज्या है, 12-1 तै फिर काम करणा पड़ेगा। तू आराम तै एसी तळै सो जाएगी, लेकिन सारा दोपहर तो रैली तो मेरी लिकड़ेगी ना। अरे, बट स्केड्यूलिंग है तो सही। के होया भाभी? ओहो। मैडम जी है ना, जॉगिंग पर जाणा है, तैयार श्यार होगी। हाँ, तुम नहीं चल रहे? म्हारी जॉगिंग घणी बहुत हो जा है, ठीक सै, खाली कोनी बैठे हम। तुम तो ऐसा कुछ काम भी नहीं करती हो, तुम्हारी कैसे जॉगिंग हो जाती है? ऐसे बोलो ना कि कामचोर बन गई हो, घर का काम भी नहीं करना, जॉगिंग भी नहीं करनी। काजल, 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 रुक जा। एक काम कर, तू जा आ, माँ नै ले जा, हम इतने घर के काम संगवा लेंगे। वो भी देख बिना का तो गाबा हो रहा है, 2 घंटे तो उसे में लागेंगे धोण में। अरे मुझे क्या है, मैं तो तुम लोगों की हेल्थ के लिए कह रही थी। वैसे भी तुम्हारा कमरा हुआ पड़ा है। You know, आजकल सबको जीरो फिगर चाहिए होता है। अगर तुम्हें इन कमरों के साथ घूमना है तो you can. हम इन कमरों में खुश हैं, ठीक सै? जाके काम कर ले अपना, जा। Just shut up. अरे एक बात बताऊं, आदमी सूरत तै नहीं, सीरत का प्यारा होणा चाहिए, समझ गई? अब म्हारे कमरे हैं, अगर म्हारे साळ है, या म्हारा वो के कह्या करें। Okay, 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 stop it. मुझे कोई प्रॉब्लम नहीं है, करो अपना गवार वाला काम। मैं मम्मी जी को लेके चली जाऊंगी। बेबे, यो गवारपणा हो ना, तो हम तो गवार ए ठीक सां, पढ़ी लिखी तेरे जिसी हो ना, तो हमने कोनी बनना इतना। ओके। ठीक है, और तेरे जितनी तो या भी पढ़ रही है, और किमे तो प्लस 2 तो मैं भी कर रही हूँ। Seriously, you are educated? जा। जा। चार अक्षर पढ़ के अपने आप ने बेरा नी के सोचा है भाभी। मैं न्यू कहूँ, घर में दो दिन होए हैं आई ने, इसका यो हाल है। अर या आगे आगे बेरा नी के करेगी। मेरी तो पार पड़े कोनी, देख लिए चाहे। के पार पड़े थी भाभी, एक आधे काम का भी कोनी हाथ लगावे, बस लेक्चर लेक्चर देण में खड़ी रहे है। यो कॉलेज कोनी, घर सै। अर थारा तो नणदोइया भी मेरे ते इतनी सुणा गया। तो एक बात सोच ना रजनी, तू तो एक महीना पाछे चली जागी तेरे सासरे। मेरा के, मन्ने तो आड़े रहणा है। सच्ची में जिस दिन तै आई है, ना तो माँ बाबुआं की कदर कर दिया, मतलब इसी बणा राखी हो, ज्यूकर देवर के गैल हंसी मजाक करया करे, न्यू तो बाबू के गैल करे। अर बाबू का सुभाव तो तन्ने बेरा ए किसा है। बाबू 24 घंटे माँ पै छोता रहे है, इसते तो किमे कह कोन सकदा। अर तू भी इस सिर पर चुन्नी धर कर राख्या कर, अगर किसे ने देख ली ना घर में, तन्ने भी सुणावेगी इसके चक्कर में। अरे उतर गई वो, रसोई में लाग रही थी। मैं गाबे धोऊं हूँ, तू और काम कर ले। देख, मैं साथ लाग के करवा दूंगी। एक काम करां, एक बार दोनों मिलके दो बर्तन मांज ल्यां, एक बार रसोई के संगवा के दोनों, और फिर दोनों जणे धो लेंगे। भाभी, ब्याह की थकावट तेरे भी हो रही है, तू घर का कर ले रसोई का, और मैं कपड़े धो लूंगी। एकली घणी दुखी पाओगी, दोनों मिलके करांगे, आसानी तै हो जाएगा काम। बेरा नी भाभी कौन सी मिट्टी तै बणी होई है, 24 घंटे काम तै कोनी थके तू। तेरे भी माँ बाप सै, जिन्होंने तुझे अच्छे संस्कार दे रखे हैं। अच्छा, अच्छा, ये मेरी घणी बड़ाई ना करे ना, आसमान में मैं भी चढ़ जाऊंगी और फिर दुखी करूंगी। हाँ, जो काम जो जैसा है ना, उससे वैसा कहा जा। आज तक तो दुखी करी कोनी, आगे के दुखी करेगी। हाय, की ठा लाई, या मेरी उम्र सै सैर करण की, गोडे मेरे टूटे पड़े, कड़ मेरी दुखै है। ओहो। भी मेरे बस की कोनी। मम्मी जी, कैसी बातें कर रहे हो आप? ये सोचो, सुबह सुबह की हवा कितनी अच्छी है। आपके गोडे दुख रहे हैं ना, तो गोडे तो ठीक हो जाएंगे वॉक करने से। और सुनो, आपकी कमर दुख रही है, कमर की एक्सरसाइज करवाऊंगी ना आज मैं, तो एकदम चकाचौंध। आप देखो, ऐसे ऐसे करोगे फिर। मारेगी, छोड़े कोना। नहीं, नहीं, मारूंगी क्यों? मम्मी जी हो आप मेरी। वो रहा पार्क आ गया, चलो। हे भगवान। आ जाओ मम्मी जी, जल्दी आ जाओ, फिर घर जाके आपको काम भी करना है। ऐसे ही थोड़ी आपकी हेल्थ मैं ठीक करूंगी। देखना, अभी घर में ना सबकी हेल्थ मैं एकदम चकाचौंध कर दूंगी। अब आप चूज करो, आप इस ट्रैक पे भागना पसंद करोगी या इस ट्रैक पे भागना पसंद करोगी? हाय, दम तो मेरा उरै आंदे आंदे पाट लिया, मेरे पे के भाज्या जाएगा, क्यों हांगा कर रही है? मम्मी जी, शुरू में ना मैं आपको हल्के हल्के जॉगिंग कराऊंगी, दो राउंड के बाद, हाँ, दो राउंड के बाद आपको भाग के रेस करनी है, वो भी मेरे साथ। इब के करना है? करना क्या है मम्मी जी, अब आप भागो। वहाँ हाथ लगा के आना। भागो मम्मी, भागो। चलो मम्मी जी, अब हम करेंगे एक्सरसाइज, क्योंकि आपकी कमर में दर्द है। मुझे देखो मम्मी, देखो, वन, टू, ऐसे, स्टार्ट। ये। आए माँ, पकड़, आए। मम्मी, मुझे देखो, मुझे देखो, ऐसे हाथ रखो। बस, और कोनी हो। अरे मम्मी जी, आप में तो स्टेमिना ही नहीं है। चलो, लास्ट राउंड एक वॉक का और ले लेते हैं। वॉक छोड़ो, भागने का लेते हैं, उसके बाद हम घर जाके बनाना शेक पियेंगे। चलो दौड़ो, भागो मम्मी, भागो, भागो। मम्मी जी, मम्मी जी, मम्मी जी, मम्मी जी, आप ठीक हो? मम्मी जी, क्या हो गया? ओए, ओए, बेरा ना के टूटा, किमे टूटा तो सै। अरे। मम्मी जी, आप ठीक हो? चलो चलते हैं, घर चलते हैं, अभी और नहीं होगा आपसे। चलो, चलो। चक्कर आ गए। अरे मम्मी जी, यार लगता है मम्मी जी की तो कूल्ही टूट गई। मम्मी जी, मम्मी जी। घर नै ले चल, घर नै ले चल। चलो मम्मी जी, तो मेरी भी धरन डिग जाएगी। अरे। मम्मी जी, अरे, मेरे तो बहुत वजन है। मम्मी जी, मम्मी जी, मम्मी जी, आप ठीक हो? अरे। आ जाओ। मम्मी जी, मम्मी जी, लेट जाओ। लेट जाओ। ये। हाय। क्या हो गया माँ? हाय। हाय। माँ, क्या हो गया? के कर लाई तू माँ के? माँ, क्या हो गया? अरे दीदी, वो मम्मी जी को ना जॉगिंग करते टाइम चक्कर आ गया और अपने आप ही गिर गई। तो ये पंगे लेने जरूरी हो के? नाटू थी ना मैं तेरे ती। अरे दीदी, मम्मी जी के ना गोडे में भी दर्द था, तो इसलिए ले गई थी मैं इनको जॉगिंग कराने के लिए। तो तन्ने नू कोन दिखे के उम्र कितनी हो रही है इनकी? तो उम्र से और जॉगिंग से क्या मतलब है? खामखा में तुम तो कलेश कर रहे हो। भाई, कलेश की बात कोनी, तन्ने करना है किमे, तन्ने जॉगिंग करनी है, तन्ने दौड़ लगानी है, तन्ने रेस करनी है, जो भी करना हो, अपना खुद चली जाया करे, हमने काम बहुत हुआ है। इतना तो इनको कुछ हुआ भी नहीं है। मैं कह रही हूँ, बनाना शेक पिला दो, यूं घोड़े की तरह भागेंगी फिर। और सारे काम बनाना शेक तै हो जा हैं। माँ, कित लागी? किमे तो टूटा था। नू नी बेरा गोडा टूट्या, कड़ टूट्या, हाथ टूट्या। जी लिकड़न नै हो रहा मेरा कती। माँ, एक बार बैठ। ए, मत बिठावा, चक्कर नहीं बंद हो रहे मेरे। तो मत, जरूरी था के? मना कोनी कर सके थी? ए, ठा डंडावे लेगी। मैं कदे गली में ना जा, मैं पार्क में भाभी, जा थी। इन्हें तो जमी हद पार कर दी। चल, खड़ी कर, भीतर लेके चल। चल, डॉक्टर बुलाना पड़ेगा। आराम तै माँ, देख। भाई हो रहा है, तू एक काम कर, तेरी सासू धोरै फोन कर, इन्हें ले जाएंगे टूम नै उरै तै। ना तो आज तेरी माँ का देख्या क्या हाल करया है, दवा किते तै टूट जा, कौन करा भाई इसका? तो यो सुख भी ना लागता मन्ने कि हाथ ला दे क्या है। बाबू, मन्ने एक बात बता, जब ये पार्क में भाजै, जब इसके सांस ना चढ़े, और कोई काम की कह दे, तो इसके पंखे पाट जाए हैं। या बात तो मैं उस दिन का कहने नै लाग रहा हूँ बाबू, इसके दो चार थपोड़े टेकूंगा ना मैं, या आपे टिक जाएगी, फिर भी तो मानेगी। भाई, लुगाई पै हाथ ना ठाया करे, समझे? लुगाई कमाल दी सी भीत कमाल दी, और फिर यो गाम समाज के कहेगा, 7 दिन ब्याह नै होए सै, इब पहले मारा पिट्टी करण लग गए। इसकी गलती नै कोई ना देखे, सारे नू कहेंगे, म्हारी गलती सै। तू एक काम कर, फोन ठा अर इसकी माँ तै कह दे, ले जाएगी अपनी टूम नै। इसे सुणने का हम के करांगे जो कानां नै पाड़े। ठीक है बाबू। चल, ठाओ दी। हेलो। हेलो। नमस्ते मम्मी। नमस्ते बेटा, ठीक ठाक सो के? ठीक तो जद होवांगे जद थारी छोरी ठीक रहण देवेगी। क्यों बेटा, इसी के बात होगी? ले जाओ उसने आके थारी टूम ने। देख बेटा, ब्याह दी थी आधी, इब संभालो थामी, थारी जिम्मेवारी सै। संभालो, इसका मतलब तो थाने म्हारे ऊपर थोप दिया। थोपण का के मतलब होया बेटा? ब्याह राखी है, अर आड़ै तो इसा किमे ना करया करती आ, के हो गया इसा? होया के कोनी, नू पूछो। सुबेरे 5 बजे नासां में डंडा देवे अर सांझ ताईं काढे कोनी। एक हफ्ता होया ब्याह ने, अर आज मेरी माँ पटक दी, अर थारी ने ले जाओ। ले जाओ। देख बेटा, मैं तो को आज ले जाणा है, को काल। थारा घर का मामला है, आपे सुलझा ल्यो। तो या बात है ना, तो ठीक है, म्हारी है, तो हम चाहे अगली ने किस तरह रखां, चाहे मारां, चाहे कुट्टां। अच्छा, न्यू के ऊपर हाथ लगा दोगे? एक आंगली भी लगा के दिखाइयो, सारे घर के जेल में पड़े पां मारोगे, सोच लियो। ठीक है। काट दे भाई, साबत कुणबा एक सा है तो देख लिए इनके तो लक्षण है। तू मेरा बीरा एक काम कर, इन्हें मोटरसाइकिल पर बैठा और इन्हें छोड़ आ उठे। क्यों जेल कराओ सारे की? ठीक है बाबू। और बाबू, जो काल नै दहेज का केस कर दिया तो? वो आगे की आगे देखांगे, रोज मरण लाग रे घुट घुट के, इस तरह जी लेंगे, कम से कम जेल में चैन की रोटी तो मिल जाएंगी। और फिर इसे के पुलिस वाले पागल सै, ठाडम दाव केस छूट देंगे। अपनी कोई ना सुनता, सब लुगाई की माने हैं। देखी जाएगी, वा भी मानेंगे तो। इन्हें छोड़ के उनके ढूंढ में मन्या बड़िए, बाहर ना के तैयारी कर डाके आइए उल्टा। ठीक है बाबू। यार नाती, आज सारे घर का लट दे रखे इन्हें, कि मेरा मतलब होया यो। बस मारे जान दे, जान दे, कोई बात कोना, कोई बात कोना, बसा लेगी, बसा लेगी। इसके समझ में ना आवे, ऊपर तो इसकी माँ के लखण दिखण लाग रे। भाई इसका मतलब भी कोना कि इसका ढूंढ बसण दे। नो तो बाबू, आज तो मेरी माँ पटकी है, और काल नै कोई छात पर पटक दिया, जब के कर लेगी या? या नुए रह गई तो पटकेगी। करे के, या तो सारे ने एक एक करके रास्ता तै हटाओगी अपना तै। सुणे के? हेलो, खड़ी हो। चल, सामान पैक कर। क्यों? सामान घाल ले तेरा बैग में, चल, चलांगे। कहाँ? तेरे घर आ और कित? क्यों? क्योंकि छोड़ के आऊंगा तन्ने, चल खड़ी हो ले। पागल हो गए हो क्या तुम? छोड़ के आओगे? मैं नहीं जा रही कहीं। आते ही कलेश करना शुरू कर देते हैं। मन्ने कर रख्या है के कलेश? कलेश तन्ने कर रखा है, सारे घर के नचा रखे हैं। कौन नचा दिया? किसको क्या कर दिया मैंने? क्यों बात को गोल गोल घुमा रहे हो? जो बात है सीधा बोलो ना। मन्ने कुछ कोनी बताणा, खड़ी हो, अपणा बोरिया बिस्तरा बांध, अर मेरे तै कोनी भुगती जांदी, चाल तै तेरे घरां। तुम पागल हो गए हो क्या? क्या बोल रहे हो? क्या नहीं भुगती जाती? शादी हो रखी है हमारी। चोखा, तन्ने याद है, तै शादी करके आ रही है उरे, हम तो सोचे हम थारे घर आ रहे हैं। बात ऐसी है, मेरा दिमाग तो खराब करो मत। अच्छी भली सो रही थी, आते ही सिर पे चढ़ने लग गए। चल तेरे घरां सोइए जाके। बकवास मत करो, बहुत देर होगी आपको। अगर 112 नंबर पे फोन कर दिया ना, सारे घर वालों ने जिप्सी बिठा के लेके जाओगी। अर मन्ने न्यू सोची एक मजाक कर लूं। अर मम्मी का फोन आया था, न्यू बोली मन्ने काजल की याद आ रही है एक हफ्ता तै, मन्ने मिलाण ल्या। अर जा तै मैं तन्ने मम्मी तै मिलाण ले जाऊं। ओहो, पहले ही ना बता देते, खामखा मेरा दिमाग गर्म कर दिया आपने तो। पता है, मेरे को बहुत तेज गुस्सा आ जाता है। हाँ तो ठीक है फिर, चल चालांगे, कपड़े घाल ले। कपड़े डालने की जरूरत नहीं है, ऐसे तो कपड़े मेरी मम्मी के पास पड़े हैं मेरे, शादी से पहले नहीं पहनती थी मैं। अच्छा, तो चल फिर चलांगे। चलो। यहाँ क्यों रोक दी? वहां लगा दो ना बाइक। तै भीतर चल, मैं मिठाई अर फल फ्रूट तो भूल ए गया ल्याणा। अर माँ के सोचेगी, नया नया ब्याह होया है अर खाली हाथ आ गया। ठीक है जी, जा रही हूँ, तो जल्दी आना। ओके जी। माँ, मैं आ गई। काजल। ठीक सै लाडो? ठीक हो आप? मैं तो ठीक सूं, फिर तू न्यू क्यूकर चाणचक आई? आपने मेरी याद आ रही थी ना, मैं आ गई। बेटी, याद तो आया ही करे सै, बेटी ने के कोई माँ भूल्या करे सै? माँ, आपने कॉल करया था ना उन धोरे, वो कह रहे थे आप मन्ने एक हफ्ते तै याद कर रहे हो, तो मैं आ गई आप तै मिलण। फोन? अर मन्ने? ना बेटी, मन्ने तो ना करया फोन, बल्कि बटेऊ का फोन आया था। वो ए उल्टा सीधा बोला था, न्यू कह था, ले जाओ थारी टूम ने, our new बोल्या, फिर मैं मारूं कूटूं, चाहे क्यूकर भी राखूं, मेरी मर्जी। फिर मन्ने भी धमकी दे दी, म्हारी छोरी कै हाथ तो लगा के दिखाइयो, मैं भी थमने दिन में तारे दिखा दूंगी। अर सै कड़ै वो बटेऊ? माँ, वो तो ये बोल के गए थे कि मैं मिठाई वगैरह भूल आया, तो ले आऊं। फोन मिला उसके धोरे। मिठाई ना छेड़, घणे सारे बैठे, मैं थी, तेरे पापा सैं, कोनी जणो घर ने। माँ, फोन स्विच ऑफ आवे है। फोन बंद आवे सै? हाँ। जिसका डर था ना, वा ए बात होगी। इनकी पूरी जालसाजी है, तन्ने मिलाण ना ल्याया वो, छोड़ण आया है बेटी। पर माँ, मैंने तो उनको ऐसा कुछ बोला भी नहीं। उनकी हेल्थ के बारे में सोचती रहती थी पूरा दिन। बेटी, तू तो उनके बारे में सोचे है, पर वे तो तेरे बारे में ना सोचते। अर रो ना, चिंता ना करे, तू रुक दो चार दिन, तेरा बाबू आ जा है, और तेरा पापा ना भी आया तो तेरी माँ जिंदाबाद। तू क्यों चिंता कर रही है? कित जा रहा है मेरा बाबू? बाहर जा रहा है किसे काम तै। न्यू बोला दो चार दिन में आ लूंगा। बस रो ना लाडो, चुप हो जा। हो ली बेटी तैयार? मम्मी, क्या तैयार होगी, मेरा तो दिल सा घबरा रहा है। क्यों, तेरा जी क्यों घबरावै सै बता? घबराना तो उन्नै चाहिए ही बे। हम अकेले ही जाएंगे उनके पास? अच्छी बावली बेटी सै, उन खातर तो तेरी माँ एकली ए भतेरी, और आगे बस स्टैंड पै पापा नै मोनिका मिल जाएगी। बट मम्मी, मैं बोल रही थी ना पापा को बुला लेना, आपने पापा को क्यों नहीं बुलाया? बेटी, फोन तो करया था तेरे पापा धोरे, फिर तेरे पापा का रिटायरमेंट का एक ए महीना रह रहा है, तो वो छुट्टी ना ले सके। और जड़ै तेरे पापा की जरूरत पड़ेगी, उड़ै वो खड़्या खड़्या आ भी जागा, तू चिंता ना करे। ठीक है मम्मी, बट ना, काश सब ठीक हो जाए वहाँ पे। वो कुछ बोलेंगे तो आप संभाल लेना। ये तो उननै बोलण तो दे, मैं ए बहुत सूं उनकै खातर, मैं के उनतै डरूं सूं किमे, बता। ठीक है मम्मी। और तू इतनी ना घबरावै, देख, चल ना बे। चलो। चल खड़ी हो। राम राम चौधरी। और ये थारी राम राम। अरे इसा करया करै के किसे की भाण बेटी गेल्या? छोड़ ए, देख भी लिया करो कम तै कम। तो के कर दिया इसा? क्यों बात? थारी नै कोई घर नै बिठावै है तो अच्छा लगेगा ये? म्हारी इसे लखण करेगी तो म्हारी नै बेशक कोई घर नै बैठा दो। ऐसा तो मैंने कुछ किया भी नहीं था। दिखै है बोल, हैं? अरे सुसरा सूं मैं इसका, देवर कोनी। अक उघाड़े पल्ले खड़ी हो जै स्यामी आके। फिर के बात हो गया, के बिजली पड़गी? सुसरा बाप बरोबर होया करे सै। फिर ये लखण हो सके? लखण नहीं। किला तोड़ के गेरी थी, इबका किसका नंबर लेके आए सो? दाऊ खड़ी है, कड़े तो टूट रही है। तन्ने तो दिखै सै, क्यूँ तेरी बेटी सै, अपनी छाल कोई खाटी बतावैगा के? अच्छा, या बात तो थारे पे भी लागू है, थारा तो सारे घर क्यां का एका हो रहा है, मेरी बेटी रह गई एकली। चौधरण, थारी एकली भतेरी, सब बतकड़ू तन्ने नचा दिया इसने। के नचा दिए न्यारे? और मेरी बेटी तो भला एक रहे, और कोई जरूरत कोनी बेटी इनका ख्याल रखण की, ये ना सोचे इस बारे में। मौसी, जिस दिन तै आई है ना, एक रोटी भी कोनी बना के देखी इसने। छोरी, तेरा बोलण का कोई हक कोनी। छोरी है ना, छोरी बण के रह ले। अच्छा, मेरे घर की छोरी का म्हारे घर के मैटर में बोलण का हक नहीं, अर तेरा पड़ा है? बिचौलण होया करे फेरां तक की, पटर पटर मत बोले। ये तो तने मेरी जबान पटर पटर लागे है, जब झोली पसार दी अक मेरा छोरा का ब्याह करवा दो। अरे या बेगानी कोनी। फिर क्या एहसान कर दिया, ब्याह करवा दिया तो? इब हमने तलोगे? अब मोल ले लिया मैं। तलन ने के काम कर रखा? किसी की भाण बेटी दुखी रखोगे तो आणा पड़ेगा। अरे, दुखी भी हमें रखां सां। नाक को चणे इसने चबुआ रखे, दुखी हम कर रहे सां। के चणे चबुआ रखे, घर का काम कोनी करती या? लखण देख भेजो, पूछ के देख इसने रसोई सै कित म्हारी। लखण सारे सै, क्यों कोनी? हाँ, लखण मतलब मेरा के लखण दे रखे सै। अक जान दे सासू ससुर ने ताश दो, धणी ने ताश दो, देवर जेठ सब ने ताश दो। अच्छा। ये लखण दे रखे सै। के फांसी तोड़ दिए, सारे सुथरी ढाल खड़े सै। मौसी। काकी, बात या कोनी, बात या है कि सवेरे ही सुत्ती उठदी है, चालो पार्क में, चालो ये, और दिन तो या माँ पटक दी, इसका देश बिना की चोट लगी है, मसां ठीक होई है। रहने दो ना दीदी, खामखा झूठ बोल रहे हो। और आप लोगों ने तो ये भी बोला था कि ये रजनी अपने घर चली जाएगी अगले ही दिन, आज तक यहीं है, 9 दिन हो गए शादी को। तो फिर नौए दिन तो होए हैं, एक महीना खातर डाट राखी सै उरे, और तेरा के आगे का खाओ सै, तन्ने इस तै रोटी बना के देणी नै, किमे काम करना नै। ना ना भाभी, इस तै ना बोले, इस तै बोलने वाला तो वो ही काम हो गया, कीचड़ में डला फेंकणा। हाँ भाई, जोरू का गुलाम है, किमे बोले, क्यूकर बेइज्जती करण लाग रे म्हारी? अरे भाई, मेरे तै क्यां तै कहण लाग रहा है, मैं तो छोड़ ही आया था। इब देख लो जी, थारे आगे मेरी माँ बाबू की किस तरह बेइज्जती करण लाग रही है। देख राखी सै, इब न्यू बताओ, इसने रखोगे कोनी ना, फिर मैं सीधी थाने में जाऊँ इब। तो चौधरण, इन्हें थोड़ा न्यू भी समझा दे। अक सासरा में सै या, गाम में कोनी बाप के, थोड़ा बहुत सासरा का काम भी करना पड़ेगा, घर भी का। तो माँ, इतना तो काम मैं करती हूँ, खामखा में मेरे सिर पे चढ़े जा रहे हैं सारे के सारे। या एकली साची, और तो सारा कुणबा झूठा सै। बाबू, चुप हो जा। ठीक सै जी, हमने कोई दिक्कत कोन्या, हम अपने आप संभाल लेंगे। थाने तहसीलां में के करोगे? हम धक्के खाओगे, थम धक्के खाओगे, दोनों पासे दंड भरेंगे, बेइज्जती होगी, बदनामी होगी। भर लिए दंड, न्यूए दबे गई। तो मम्मी जी, ये बदनामी आप पहले नहीं देख रहे थे, जब ये झूठ बोल के मेरे को मेरे घर छोड़ आए? ए बेबे, तन्ने क्यूकर रहना है, उस बल रह ले। तेरे काम काज की कोई दिक्कत कोनी, हम सारा अपना आप कर लेंगे। बस एक हाथ जोड़ के विनती है तेरे तै, ना तो माँ ने परेशान कर और ना बाबू ने। जा लाडो, तू भीतर जा। देख लूंगी आपको तो मैं। अरे नहीं देख। बैठो जी आप, चाय पानी पीवांगे, घर की बदली बतलावांगे। ना जी, बस म्हारी छोरी ने ठीक राख ले, वो ऐसा पानी मांगता तो। ठीक है। इब लाग लपट के इस समस्या का किमे समाधान ढूंढ ल्यो। तेरे बाबू ने तो किमे कहवांगे ना, तो सिर ना होगा। माँ, के तो समाधान काढां अर के रास्ता काढां, कुछ समझ में ही कोनी आंदी। अर ऊं भी घणा टेढ़ा दिमाग की है, जब कुछ सोचां भी गए ना, तो दो चंदे फालतू चालेगी अपने तै। लुगाइयां का काम थम संभालो, मैं तो चाल्या। हाँ, घर की प्रॉब्लम कोनी है, बस लुगाई लुगाइयां की सै। भाभी, मेरी बात सुन, हम तो आ लिए इसतै दुखी, ना इसके समझ में आवे, इब हमने ही कुछ ना कुछ करना पड़ेगा। या तो सै रजनी, या तो न्यू सोचा है, तू ज्यूकर कहेगी, उसे बल सारे नाचेंगे, पर ये बस बहुत हो गया। और जब या उल्टी घर ना आई है, तो इतना भी बेरा है कि बुलार में कोनी आई। इसा रास्ता काढो कि सांप भी मर जा और लाठी भी नहीं टूटे। हाँ माँ, इसतै पहला कुछ गलत होवे, उसतै पहला हमें ने किमे कदम ठाणा पड़ेगा। और रजनी, बटेऊ ने फोन करके कह दिए, जे एक महीना तक फालतू रुकना पड़े तो कोई दिक्कत ना हो। कोई ना भाभी, मन्ने भी बेरा है कि मेरा परिवार किस सिचुएशन में है, अर तू टेंशन ना लेवे, मैं हूँ थारी गेल। बस तो आपां मिलके इस समस्या का समाधान काढांगे। लो मम्मी जी, खाना खा लो, फिर आप लोग बोलोगे मेरी माँ को कि मैं काम नहीं करती। राज, रोटी खा ले भाई, ले आई बहू। तेरे बाबू तै दे दी रोटी? हाँ मम्मी जी, उनको तो पहले ही दे दी थी मैंने रोटी। न्यूए दे के आई है, जिसी म्हारी घाली है? हाँ मम्मी जी, और कैसे दूंगी? बेबे, इसका बाबू बिना घी के रोटी ना खाया करे। घी की लुटिया धरी है स्लैब के ऊपर, जाके उसके धोरै धर आ जा, ना बिना रोटी खाए उठ लेगा वो। ऐसे पहले ही ना बता देते। ठीक है, दे के आ रही हूँ। इब तेरे के झाप ना होगी, मुंह ढक के लोट गया तू। हाँ, बेशर्म तै शर्म आवै कोनी। देखां, मैं शर्मा ल्यूं। खा ले ये रोटी। ओहो पापा जी, अगर आपको घी चाहिए था तो मुझे पहले ही बता देते। अब मम्मी ने बताया, अब मैं लेके आई हूँ, ये लो। बेटा, किमे शर्म आवै सै? तेरा देवर कोन्या, तेरा सुसरा सूं। एक तो बोलण की तमीज सीख, अर फेर बैठी कित सै? तो प्रॉब्लम क्या है? एक तो आप लोगों का काम कर रही हूँ, ऊपर से मेरे को ही सुनाए जा रहे हो, ये कोई बात हुई? जा, अपणा काम कर ले, दिमाग खराब मत ना कर मेरा। अच्छा, दिमाग खराब भी आपका ही हो रहा है। अपनी ना लिमिट में रहो, ठीक है? अगर मैं अपने वाली पे आ गई ना, तो सिर्फ 2 मिनट लगेंगे आपको जेल भेजते हुए। मुझे तो सिर्फ इतना ही कहना है कि मेरा ससुर मेरे को गंदा टच कर रहा है और गंदी नजर से देख रहा है। सारी उम्र चक्की पीसते पीसते निकल जाएगी, पर बाहर नहीं आ पाओगे, समझ गए? यही उम्मीद कर सकां तेरे तै, और इस तै बाध कर भी के सकां? जो तुम्हारा सारा काम करते करते भी नखरे आ रहे हैं ना, तो ऐसे ही डिजर्व करते हो तुम। असल में इसका के दोष है, जिसे संस्कार मिले हैं, बालक उसी ए करेगा। भाभी। हाँ? के करण लाग रही है तू यो बाबू गेल्या? शर्म लिहाज है या नहीं थोड़ी बहुत ही? के बात? ऐसा क्या कर दिया मैंने? के कर दिया? के कहवै है तू कि झूठा इल्जाम लगा दूंगी? गंदी नजर तै देखै है। मेरा बाबू इसा कोनी जिसी तू बात बनाण लाग रही है। ओह, तो बता ही दिया उन्होंने तुम्हें ये सारी बातें। तो ये काम तो शायद तुम्हारे साथ भी हो सकता है। मतलब? मतलब, पति तो तुम्हारे भी हैं। के कह है भाभी? मतलब, तुम मेरे से डिमांड कर रही हो गाड़ी लाने की और मैंने मना कर दिया, तो तुमने बोला कि मुझे तुम्हारे पति के साथ सोना पड़ेगा। भाभी! चिल्ला मत, आवाज नीची करके बात कर। ये बातें मैं पुलिस स्टेशन में जाके अपने बयानों को ऐसे लिखवा सकती हूँ और तुम्हें जेल में चक्की पिसवा सकती हूँ। भाभी, औरत है ना तू, मन्नै लगदा कोनी तेरी माँ ने तेरे ते ऐसे संस्कार दे रखे होंगे। बात सुन, मैं औरत हूँ या नहीं हूँ, तेरे को सर्टिफिकेशन देने की मेरे को जरूरत नहीं है। तो जाके अपना काम कर, ठीक है? आउट। देई, मशीन के ऊपर लत्ता घालण की फुर्सत नहीं, आ देख के भुंडा हाल मचा रखे। मम्मी जी। क्या कर रहे हो? मशीन नै देखूं, कपड़ा नहीं मार सकते इसके ऊपर। ओके, इसको बाद में देख लेना। वो मेरे लिए एक कप चाय बना दो। के? मेरे लिए एक कप चाय बना दो। वो तो मन्नै सुणगी, लेकिन तन्नै समझ में आवै है तू किसनै के कहण लाग रही है? क्यों, किसी प्रधानमंत्री को थोड़ी टोका है, तुम्हें ही तो बोल रही हूँ, एक कप चाय पिला दो। देखो, दोनों हाथ तो ठीक है तुम्हारे, जाओ बना लो। घणी सिर पे मत धरी जावे, बहुत हो लिया है। तेरी माँ कहगी थी ना, उसकी शर्म मैं राख ली थी, इसका मतलब नू कोनी म्हारे सिर पे हगैगी तू। सिर पे? अभी तो मैं सिर पे चढ़ी ही नहीं, अभी तो चढ़ना बाकी है। इससे फालतू और के चढ़ेगी? क्यों? होना तो नू चाहिए, तन्नै चाय पाणी की बूझनी चाहिए, मैं बाहर तै आई हूँ और तू मन्नै चाय बनाने की लाग रही है। ओ महारानी, काम कर लो जाके, काफी टाइम हो गया यहाँ खड़ी होके हुक्म चलाती को। मैं तो घर की राणी थी, हूँ अर रहूंगी। समझ में आ गई? तू अपनी सोच लिए। थी, हूँ मैं और रहूंगी मैं। पास्ट की चीजें कभी प्रेजेंट में नहीं लेके आनी चाहिए। घणा चप्पर चप्पर खोपरा मत चलावे। मेरा हाथ उठ गया ने, तेरी समझ में नहीं आओगी के लाग गया, के लिकड़या। ठा, आ ठा, आ ठा। मखा मान जा। आ ठा, आ ठा, ठा हाथ। मखा मान जा, कुछ नहीं बातां में। हाथ उठा। मखा मान जा। दिन में तारे दिखा दूंगी, काजल से भिड़ने की कोशिश भी मत करियो। ज्यादा थप्पड़ मारने का शौक है, हाँ? मैं बताती हूँ कैसे मारते हैं थप्पड़। के बात? थप्पड़ की बात कर कर रही थी, और मारूं? और खाणे हैं के? छोड़ दे भाई। तेरी इतनी औकात है के तन्ने मेरी माँ पै हाथ ठाया? आज देख, या तो तू नी या मैं नी, तन्ने मेरी माँ पै हाथ ठाया। तुम्हारी हिम्मत कैसे होगी? तुमने मेरे पे हाथ ठाया? तेरे को मैं देख लूंगी। जेल की चक्की ना पिसवा दी ना, मेरा नाम भी काजल नहीं। मम्मी, मम्मी, इन लोगों ने मुझे मारा। मम्मी, मम्मी, ये मेरे को मार रहे हैं, ये मेरे ऊपर बैठे हुए हैं। मम्मी, मम्मी, मेरा दम घुट रहा है, जल्दी आ जाओ मम्मी। दिन में तारे तो तुमने ही मैं दिखाऊंगी। दिखा दूंगा माँ इसने इब तारे मैं 1 मिनट में। भाई, रहने दे। बचाओ, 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 बचाओ। देख लिए होंगे चौधरण तेरी छोरी के लखण। ओ मेरी छोरी सै कड़ै? पूछूंगी उसने के बात सै। माँ। काजल, के बात होगी बेटी, मन्ने बता। माँ, इन लोगों ने मैं घर से निकाल दी और मेरी चुन्नी भी खोस ली, चुन्नी भी नहीं दी मेरे को। और माँ, रजनी बोली, या तो दहेज की गाड़ी लेके आ, वरना मेरे हस्बैंड के साथ सो जा। माँ, बाबू ने मेरा यहाँ का हाथ पकड़ लिया और छोड़ा ही नहीं फिर। ये मेरे से गंदी हरकत कर रहे थे। और किमे बाकी रह रहा हो तो वो भी बता दे। हाँ, और मम्मी जी ने मुझे बहुत थप्पड़ मारे। इन्होंने मेरा गला दबा दिया माँ, यहाँ से मेरे सांस भी नहीं आ रहा था। मैं अपनी जान बचा के इस घर से भागी हूँ, वरना आज ये लोग मुझे जान से मार देते। बेटी, तू चिंता ना करे, मैं आगी नहीं। अरे कसाई हो, थमने के सोची थी? इसका आगे पाछे किमे कोन्या। इब देखो मैं के करूँ। बेटी, चल थाने में चलांगे। जब इन्हें बेरा पाटेगा। हाँ माँ, चल। चलो, चल मौसी, हम भी गेल चलेंगे, हम भी दिखावेंगे ना इसकी क्या हरकत है। तेरी हिम्मत किस तरह हुई मेरी छोरी पै हाथ ठाण की, हैं? मेरे को ना आगे हाथ ना दिया तो पाछे तो थम इसने जान तै मार दोगे। जान तो नहीं मारा, हमने तो मिट्टी तेल भी छिड़का इसके ऊपर, आग भी लगाई है। जा, अपने मुंह तो बोलण हाँ, तो ठीक है ना, अब चक्की तो मैं पिसवाऊंगी तुम लोगों को जेल की। 24 घंटे सड़ोगे ना जब जेल में, जब मजा आएगा। किमे सबूत ले रही है? तो तुम लोगों के पास क्या सबूत है? तुम लोग किस बेस पे जाओगे? कुछ नहीं बिगाड़ सकती तू मेरा, समझ गई? देख ले। ना, ना, इतनी चालाक कोनी है तू। क्यों चौधरण, अच्छी दाव पिछाण दे, तेरी ए छोरी होगी, अक और कोई सै? किसके के लखण अर के संस्कार दे रखे हैं, खुली होगी आँख किमे। इब बेरा पाट गया होगा किसने किसके थप्पड़ मारे हैं। अर मौसी, जे अपनी छोरी ने अच्छे संस्कार दे देंदी ना, तो आज तन्ने ये दिन कोनी देखणे पड़े थे। के कहवे थी तू कि हमने इस पर जुल्म करे है? अरे इसकी शर्म भाज रही है, झूठे इल्जाम लगावे है अपने बाप जिसे सुसरे पे, या कदे किम्मे, कदे किम्मे। अरे थोड़ा बहुत किम्मे सिखा देंदी ना इसने, आज तन्ने यो दिन ना देखणा पड़ा था। ठीक सै, आधे तै ज्यादा छोरी का घर ने उसकी माँ उजाड़ा करे। जो उसकी माँ उसने अच्छे संस्कार देवे ना, नू बतावे कि हाँ, तेरा वो ही घर है, वहीं मर, वहीं जी, म्हारे ते कोई मतलब कोनी रखे, तो ये इस जैसी छोरी इसे कदम ना ठावे। जीजी, मेरे तो गलती हो गई जीजी, माफ कर दे। गलती तेरे ते? ना, ना, गलती तो म्हारे ते होगी थी, जो हमने तेरे ते इतने दिन भुगताए। मेरे भाई को पूरे गांव में किते मुंह ठाण जोगा कोनी छोड़ा तन्ने। अरे हम तो नू सोचां थे ले, बस जा बाळकां का घर, बस जा बाळकां का घर, फिर थम घर बसाण की कोनी, अगले किसे का घर बसा दे। अरे ये थाने में जाण के क्या होते, चालो, थारा आगा म्हारा पीछा है, चालो थम थाने में। चलो, पंचायत करणी है, कोर्ट में जाणा है, कित जाणा है? चलो। ना, ना जी, किते कोनी जावां। कोई बात नहीं, बाळक सै, माफ कर दे। मम्मी, मम्मी जी, गलती होगी मेरे से, माफ कर दो। पापा जी, मैं आगे ऐसी गलती कभी नहीं करूंगी। लास्ट चांस दे दो मेरे को बस। माफ कर दे? हाँ। और तन्ने शर्म आवे है या चीज कहंदे नी, अक मन्ने माफ कर दो। इब एक काम करो, तेरी छोरी ने ले चौधरण उरे तै, हमने बकस दो, म्हारा पैंडा छोड़ दो, हमने इसी बहू की जरूरत कोनी। ले जा इसने, गेट खुला है। सुनो, गलती होगी मेरे से, आप तो समझा दो इनको, मैं बिल्कुल ठीक रहूंगी अब। मौसी, मेरे माँ बाप ने हमें ऐसे संस्कार नहीं दिए कि हम थारी बेइज्जती करके यहाँ तै तमने निकालें। इसते अच्छा अपने आप निकल जाओ।